अरे भाईड़ो और बहनो, कीकर हो सब बढ़िया? मूं भी बढ़िया हूँ। तो आज एक नए वीडियो रे हाथे भळा आगी थारो हथाई करने न बातों करने। तो चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो पूरो देखजो और वीडियो ने लाइक करजो और शेयर करजो सा। हमें थोड़ी बाहर आई, जको नणद बाई हूँ मिलण जाऊं। नणद बाई रो घर ही अठे पाड़े ज पड़े, जको मूं जाणू थोड़ी नणद बाई हूँ हथाई करन जाऊं परी। जण नणद बाई ने हमें फोन करूं, बस नणद बाई ने बाहर बुलाऊं, न हथाई करूं, बस थोड़ी मिलण जाती रहूं घरे। मोड़ो तो घणी हुवे, जेठ सा रे बेटे रे ब्याह आवड़ो है, जको उठे ही जाणो है न। थोड़ी मैं जाणे नणद बाई हूँ हथाई कर दो न, बोने कह दो ब्याह रे बारे में। इया तो जेठ न जेठाणी फोन करियो काल मैं हुणियो, पण तोई मैं जाणियो मुई अठे एवड़ी जको थोड़ी मुई बातों करन जाऊं परी। जेठाणी फोन करियो जण मैं हुणियो तो हो। हाँ बाईजी, काऊ करो? घरो काम कर दियो पूरो? कर दियो वे, थोड़ी मुई बाहर आवड़ियो, मैं जाणियो थोड़ी थारो मिलण जाऊं। जको मैं के बातों करन जाऊं, जको थोड़ा थे अठीन आवरा कनी बारे। हाँ, वो सावटालो पार्क है नी, बुण में आवड़ी हूँ वो। जको अठियो मैं के थोड़ा दुकान रे माथे गी, हेमान हेमान लेन आई। जण मैं के थोड़ा थारो मिलण जाऊं परी। जको थे अठी आवरा। हाँ, पार्क रोड माथे ऊभी हूँ। हाँ, वे मेन रोड है नी, तीन ही। उण खुणे माथे पार्क है नी, उण मुंडे माथे ऊभी हूँ। जको थे आवरा, थोड़ी हथाई कर लो न, बातों करन पछे जाऊं परी। मोड़ो तो मारे ही घणी हुवे, पण थाने ठा ई जे ब्याह आवड़ो घर में, मोड़ो घणी हुवे, जको थे हड़का न आवरा, जको थोड़ी बातों करन पछे जाऊं परी घरे। नी हो, घरे तो नी आऊं, घरे आऊं जड़े तो मोड़ो घणो हो जी। घरे तो मैं आई जे कोनी, थे अठीन आवरा। जको अठे बातों कर देवां न पछे मुई जाऊं परी घरे। हाँ, आवरा कितनी मिनट हो? 10 मिनट हो? ठीक है, 10 मिनट हो रही जा, मूं थाने अडीकूं। हाँ, जड़ मूं अठे हाकरी स्यां बैठी, गेरी स्यां देख ने हेटी बूं जड़ थे आवरा। हमें नणद बाई ने फोन कर दियो, नणद बाई आ जड़ मूं हेटी बूं, जड़ नणद बाई आ जाई। मरो रे, मोड़ो तो घणी वे, नणद बाई को टकणी आई, बातों ही करनी है, हड़का ना जा तो बातों कर दूं, पछे जाऊं परी घरे। ओ भाभी, थे आज दोपहर टाइम बाहर कीकर आया? लो भाई, मुई आई हो, टाबरिया स्कूल गियोड़ा आवण आला है, पण मैं के भाभी फोन कर दी तो थोड़ी बातों करन आऊं री। ओ, तोई थे बेगा ही जाया हो। मैं जाणे को कितनी टाइम I. हाँ, ओ, मुई आ गई, मैं जाणू खातो खातो काम कर दूं, पछे भतीजे ब्याह में जाणो है, तैयारी करनी, कपड़ा ही लाणा, नवा कपड़ा ही हिरावणा, मुंडी लाणो मारे नवो, जण मैं के आज हम थोड़ी शाम टाइम जाऊं बाजार, जको हेमान लेन आऊं। हाँ भाई, भतीजे ब्याह है, लाड कोड तो करे बोलो हाँ। ओ बाईजी, थे तो इतना राजी हो, थारे भोजाई तो काले कऊं कऊं कहती थारे बारे में। थे हुणिया वे ठा पड़े। एड़ा कऊं कहती भाभी, थे मन को कनी। मोटड़ा भाभी मारे बारे में कऊं कहता? बाई ओ, मूं थाने कह दूं तो परी, थे पाछो मारो नाम मत लीजो। मूं थाने कहूं तो परो, पण मारो नाम ले लियो तो पछे सही नी रेवेला। पछे बारो लड़ाई कुण करी, माऊं तो को वे नी। वे तो पछे लड़ने आ जाई। जण मूं थाने कह दूं, पण थे बाई ओ पाछो मत कहता हो तो मूं थाने कहूं। मूं तो को कोनी, पाछो के मार कऊं करनो। थे मन को तो सही, कऊं कहता? मैं तो इयो हुणियो, सात आपरी बेटी हूँ बात करता, जण थारे कयो के थारली बुआ कोटा कितई मनावणा कराई, हन कितई नी कराई। जण मूं यो हुणियो थोड़ा को, बाई ओ थे पाछो मत कहीजो। मूं तो को कोनी भाभी, भले कऊं कयो, मन को कन थे। पण यो कयो के बे तो अई आवे जको खर्चा ही खर्चा करावे। हमें आई जण को तो किते ही खर्चा कराई, किते ही नी कराई। इता महंगा किते ही सूट लेराई, किते ही नी लेराई। जणो इयो कह्यो, ने भड़क्या था के हमें मारो तो फोन करूं जणो मने किते ही हुणाई, भले किते ही नी हुणाई, इयो कहता। थे भड़को इयो के मूं मारे कपड़ा लऊं न, ओनिया लऊं न, मोटिया लऊं न। थारे मोटूड़ा भाभी तो इयो कहता के भाई जी आई खर्चा कोटा किते ही कराई, किते ही नी कराई। होली दियाली रे घणी करावे खर्चा जको हमें किते ही अपन घरे ब्याह आवड़ो जको किते ही खर्चा कराई। जणो अने भड़क्या था के फूफो न बाईजी न आन ऊबा रही जणो ठा पड़ी। बस थाने फोन करियो न, मैं हुणियो थाने फोन करियो जणे। हाँ, ना पर बेटी ने करियो जणे, मैं है हुणियो। जको इयो कहता बाईजी ओ। ओ, मार बारे में इयो कहता इयो। ओ हो, मने तो अरे भाभी ठा ई कोनी, थे कहे जो मने ठा पड़ियो। इतनी बातों करे मार बारे में इयो। एड़ा बाई, थे कदे मने झटका झटका न पहराया हकरा सूट। नी जाणा पूर कटे आपरे पीरियो गिनाई तो मो कटो अवड़ा बे काढ काढ बक्से मो मने पहरावे। अन भड़के मैं लेराया, नियो करियो, नियो करियो, मैं तो कने को कहे नी। गोटा खड़ो नहीं जणो, मैं जरूर कह्यो। मैं कहा बाई मुई मारे भतीजा रे गाबा लाऊं जब मारी मारे हकरा लाऊं। थोड़ा थोड़ा कहे बीच में मुंह मार को काम को। थे जाणो थारा काम जाणे, मारी गेर घणी है। थार आ पूरा भरोसे थोड़ी हूँ मुं। कोई भूखी थोड़ी बैठी। इतनी बातों करो, ओ हो। मरे ओ, इता रियो मती बळो। मैं तो यो कह्यो जणो कह्यो थाने, थे इता राजी हुया जण थे को मारे यो खरीदारी करनी, जणो बातो बात आई जण मैं थाने कह दियो। थाने इतनी कहूँ री आई ओ, मने ठा ई कोनी थाने इतनी री आई। री री कहूँ बात हो, रियो बड़े जड़ी बात करे। एक तो आपरे बेटे ब्याह आयो, हमें लाडो कोडो बुलावणो पड़े जको, जाणे कहीं यो पहले ही मने ताना देवे न, मने कहवे न, यार मैं तो कदी कोन खर्चा कराया न, री उन्हानी बात नी। हाँ भाइयो, यो कहता मैं ही हुणिया न, बस थाने कह पर लारों कहवे, बेटी कह के, हैं, आज ही, बुआई आज ही, ननके काको, दोरा मनावणा है, बे घणा बिल्डियोड़ा है। जणो मुई थाने कह्यो, अपन दोनों रे कहवे, थार ननके भाई रो न, थारो न कहवे, एड़ा केड़ा जजे पसे। पहले ही ब्याह आयो न, पहले ही बो बिल्डियोड़ो न, बो यो करी न, बो यो करी न। जणो तो मु तो आऊं जणा इता लेन आऊं, थैला भर भर न, मिठाइयां न, फल फ्रूट न, जणू भतीजा रा लाया रे लेन जाऊं मु। हन मने यो कहवे यो, हमें देख जती। मरे इता रियो मती बळो, होळे बोलो, भले कोई हुणी पाड़े, तो मारो नाम लाई, कई बा ही कोने गी, मारो नाम मत देजो भाइयो। मने तो मारे आगे ही घणी लड़ी रो डर आवे। मु तो मारे आज थोड़ी बाहर आई अटे जणो मैं जाणियो थोड़ा बाईजी मिलन जावां। जणो बा थोड़ी अटे थाने बुला दिया फोन कर, मैं के बातों करन जावां। जणो। की तो मने मैं इतनी अवड़ी है के जाती फोन करन कूं, क्यों भाई आड़ा कड़ा थे मारे जरी रे थान लिया। जको थार ब्याह आयो पहले ही कह दो खर्चा करावन, यो करावन, यो करावन। मु तो भाई थार काम पड़ती जणो आती रही हाजिर होती थारे। थे बुला तो जणी मु तो हाजिर किदे थे मने गाड़ी लेन आड़े आया। हमें को आऊं नी, हमें गाड़ी लेन, कार लेन मने लेवण आई, तो यहाँ आऊंगी तो को आऊं नी। हमें मैं जाणियो हार जाऊं, पण हमें को आऊं नी। हमें तो भाई न भौजी न हाथ लटका लेन लेवण आई जण आऊं, नी तो को आऊं नी। मु मारे घरे ही बैठी हूँ, थारे ब्याह री भूखी कोनी बुआ थारे। मरे बइयो, थाने तो री कड़ी आई। मारो नाम मत दीजो, हाँ? मने बीसे ले लेला। बइयो, मने तो मार डर आवे लड़ाई रो। आगा मंडो। अबने थे नेसो कर दो। क्यों भाई? मारे बारे में क्यों के? नेसो कीकर कर दूं? क्यों आपरे बेटी ने तो को केवे नी, हंगू पहला फोन करियो, ब्याह रो, मने की अन थे नेसो कर दो, अन री मत बळो। थे यो बात करी जण मैं ही बात आई जण कह दियो, अन हम नेसो कर दो, अन बा, अन मारो नाम मत लीजो भाईयो, अन मु तो मारा में जाऊं, मोड़ो वे, अन थे जाओ परा, टाबरिया स्कूल आ जाई। थारो बोले मोटड़ी भाभी कहूं? मारो तो को बोले, मारो तो बोलिए 6 महीने होया। मैं तो ये बात करती हुणी जण मैं थोड़ा थाने कह दियो। भाभीयो, तो ही कहे, तो ही मने ठा तो पड़ियो, कहूं बातों करे, कहूं नी करे मारे बारे में। सो कहियो। मार कहे तो मने इतो ठा पड़ियो, हम को आऊं नी। तो ठीक भाईयो, हम घेरे हालो, मोड़ो वे। तो ठीक है, मैं घेर जाऊं, हाँ। थे जाओ परा न, टाबर आ गया न, क्यों मत बळो, नेसो कर दो हमें। क्यों भाई, एड़ो कहूं लाया थे बुआ रे? कहूं थे तिमणियो घड़ायो, कहूं थे तेवटो घड़ायो? घड़ायो क्यों कोन लावे ते पूरी छे। मारे तो को सही है, हमें कदे ही नी लूं, कदे ही नी लूं। करे तो ही पासो देना, लो थारो पासो। हमें देखो थे लटको, हमें मु बाईजी ने हेंग बातों कह न रही। हमें बाईजी को आवे नी हो रहा, हमें बाईजी एड़ा रियो बळिया, एड़ा रियो बळिया। मोरो कहवे के नैनक्या काको कोटा किते ही बिल्डी उड़ाए। हमें बाईजी बिल्डगा थोरे, हमें लाओ बाईजी ने, थाने ठा पड़े। नी तो के काको बिल्डी उड़ है, न बोने दोरा मनाणा, न बुआ तो भले ही मान जाई, न काको दोरा मानणा, न हमें काको तो भले ही मान जाई ने बुआ ने लावो थे, बुआ दोरी घणी मानी, घणी गाड़ियां रा सकरा कटाई, घणो गाड़ियां रो तेल बळाई, जणो कटाई बुआ जी आई। मारो बोलिया ने जेठाणी ने 6 महीना होया, मारो भाषण ही को करे ने, बात ही को करे ने। नणद बाई ने बुलावता न, होळी देणी ड्रेसो करता न, हमें मैं नणद बाई ने तो एड़ा ही कया के थारे किता थोरा कराई थाने, ते कई जो जा जा। हमें कटे मने नेसो हुयो, हमें मु मार घरो काम करूं, मोड़ो है भाईड़ा और बहनों। भाईड़ा और बहनों, मारे माथे गुस्सो मती करजो के आ एड़ी केड़ी है जो नणद ने हिका न रही। तो मु तो एक कहानी बताई, जको एड़ी एड़ी कहानियां भले देखने वास्ते चैनल ने सब्सक्राइब कर दो, वीडियो पूरो देख्या करो और थोरी बहन ने सपोर्ट करो। तो एड़ी नवी नवी बातों, नवी नवी कहानियां मु थारे रोजीना लेन आऊं, थारो बातों करने आऊं। वीडियो आगे बहनों और भाइयों ने बड़ा शेयर करजो। मारो वीडियो सभी देखी, मने खुशी हुई कि मारो वीडियो किण किण देख्यो, किण किण मारी बातों हुणी। जणो मारो वीडियो शेयर करजो और लाइक करजो जरूर सा। और वीडियो केड़ा लागे कमेंट करनी बताइजो सा।